नमस्कार प्रणाम हर हर महादेव दिवा डांसर 01 के तरफ से। तो भैया रउआ लोग कैसन मानी। आज लगभग रात के 2 बजा था। तो हमरा के लाइव का वैसे वीडियो बनावत हई। लाइव तो हम फेसबुक पे आयल बानी, लेकिन यूट्यूब खातिर हवा बिन यूट्यूब हमके लाइव आवे के परमिशन ना देले बा। हमार सब्सक्राइबर कम बा। तो भैया लोग अपन प्यार दुलार ऐसे बनाए रखी। तो रउआ छोट भाई से गलती भइल बा योगी बाबा के ऊपर आज वीडियो बना देहनी कि रील वीडियो रहे कौना मुद्दा पे लड़बा चुनाव योगी बाबा। ये भैया ओकरा खातिर हम माफ़ी चाहत हई। काहे से हमार फैंस में तो कमेंट करत हुए भैया चूतिया हो का। ये भैया हम बतावल चाहते हम चूतिया ना आई। चला भाई छोट भाई समझ के माफ़ करिया, गलती हो गई बा कि योगी बाबा के टारगेट कइले रही। योगी बाबा जान गई तोहार पावर बहुत बा यार। हमार फैंस तोहार फैंस कोनो बाटल ना हवे, सबे एके हवे। तोहरा के दूसर प्यार देले, हमरा के डांस वीडियो खातिर प्यार देले। तो हम ये का भैया अपन छोट भाई समझ के माफ़ करिया। कैसे नमस्कार प्रणाम हर हर महादेव दिवा डांसर 01 के तरफ से। ठीक बा भाई लोग, वीडियो बहुत जल्दी हट जाई, बस हटा देते हैं।